प्रयाग क्वीन। आज मैं चलाए हूँ कार। रायपुर में जो गाड़ी चला लिया, वो चला लिया। याद है वो दिन जब मैं आपको M80 में डुक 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 करके दादा की गाड़ी भैया, दादा के गाड़ी में 50 के पेट्रोल डला के वैशाली चला। हम लोग को पैसा मिलता था ना, उसको बचा के पेट्रोल डलाते थे, फिर सीखने जाते थे, बताओ ना रे। वही में तो सीखे मैं गियर ला, हाथ गियर रहिस ना। हाथ गियर। पहला, दूसरा, तीसरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर एक नया ब्लॉग में। ब्लॉग तो नया है, लेकिन वीडियो जुन्ना हरे। ए वीडियो हरे ओ दिन के, कुछ दिन पहले जब मैं गे रहे हूँ अपन घर। संझा के बेरा में मैं अउ भैया आए रहेन भैया के दुकान में दिया जलाए बर। त भैया बोलिन हे कि चल तोला अपन नवा गाड़ी में घुमा ले आत हूँ। जैसे कि आप मन ल पता है संगवारी हो, मोर भैया ले हवे नवा गाड़ी, नवा कार खरीदे हे। त नवा नवा गाड़ी में बैठे के अलग ही शौक रहथे। तो भैया बोलिन हे चल तोला घुमा ले आत हूँ, ऐसे करके तो मैं आ गया भैया साथ कार में घूमे बर। झंडा ऊंचा रहे हमारा। तिरंगा। मामी, वहाँ लाइट। मामी नहीं, मौसी। लाइट। लाइट। हाँ, लाइट। बड़े वाला। लाइट बड़े वाला। ए हरे मोर भतीजी, अउ पहली बार भूदेवी अतका देर मोर साथ रहिस हवे बिना रोए। ओकर बाद संगवारी हो साक्षी घलो ना गिन हेबे घूमे बर। तहन भैया कथे चलो दुनों कोई ला घुमा के लाथों। फिर डिसाइड होइसे कि कोन आगे बैठी कोन पीछे, काबर कि एक साथ तो दुनों पीछे बैठ नहीं सकन। तहन भैया बोलिन हे पीछे बैठो। दोनों पीछे। तो भैया ड्राइवर लगे। त हमर मानना रहिसे कि एक झन आगे एक झन पीछे बैठबो त एक झन ला मजा नहीं है, दोनों पीछे बैठ जाबो त भैया ड्राइवर लगही। त हमन सोचेन कि दोनों कोई आगे बैठ जाबो। मोर वाला वही कहाँ है मोबाइल? कंजेस्टेड मत होए कि भैया कान में ऐसे खड़ी वाला बना। ना भैया। तो पीछे बैठ जाओ ना, कोई दिक्कत नहीं। ले चल, हो गया, चल। खड़ी वाला बना है। लाइट गोल हो गए कार में। रेडी? भैया, तो कंजेस्टेड मत होए कि कार लिस तब मन आगू में बैठ के। तो वीडियो बनाए बर आगू घूम करे हो। तो संगवारी हो, अभी साक्षी वैशाली ला जो है मैं अपन नया वाला कार में बैठा हूँ और धीरे धीरे चलात हूँ। देखो, फुली ऑटोमेटिक कार है संगवारी हो, मस्त राक्षी कार है, सपनों की कार है, होंडा का कार है, होंडा का लौंडा, होंडा का लौंडा बोलते हैं इसको। अच्छा, कि होंडा का बेटा। समझ गई। तो चलो बने रहो ब्लॉग में। किधर जा रहे हैं? हाईवे में? हाँ। घूमत घूमत भैया किहिन सिर्फ घूमू काबर, कार चलाहू। हमन केहेन भैया नेकी अउ पूछ पूछ सिखा दो, ऐसे कि सबले पहली भैया हमन ला कार के नियम बताइन। वो है। बड़ा वाला ब्रेक है। बड़ा वाला ब्रेक है। हाँ। लेफ्ट साइड वाला ब्रेक है और राइट साइड में जो है वो एक्सेलरेटर है। एक्सीलेटर है। ऐसे ऐसे। मन म अलग लेवल के खुशी रहिस हे कि ये कार चलाए बर मिलही रे, मजा आही ऐसे कहिके संगवारी हो। अउ काबर कि दूसर मन ला देखो ना कार चलावत त महू ला अब्बड़ बिकट शौक लागे, त आज वो शौक पूरा होने वाला रहिस। सबले पहले मैं चलाए। है ना, तो ये यहीं पे रहेगा। जब क्लच एक्सेलरेटर दबाना तो ऐसे होगा, और जैसे ही वहाँ से छोड़ोगे वापस यहीं पे आ जाएगा। लेफ्ट वाला ब्रेक है कि राइट वाला ब्रेक है? ये लेफ्ट वाला। लेफ्ट वाला ब्रेक। जो बड़ा पैडल है। हाँ, वो ब्रेक ऐसे ऐसे करके देखो ना, फिर समझ आ जाएगा। हाँ, हाँ, ये ब्रेक है। दबा के देख। दबा ली। और दूसरा को दबा के देखो, फिर घूम करेगा। हाँ। ये एक्सीलेटर है। हाँ, लेकिन गाड़ी चालू करने के लिए आपको कुछ भी दबाने की जरूरत नहीं, खाली आप ब्रेक छोड़ोगे ना, हाँ, तो 5 की स्पीड में चलना शुरू हो जाएगा। ठीक है, 1, 2, 3, 4, 5, 6 ऐसा करके, हाँ, 6 तक, 5-6 तक चलेगा। ठीक है। चलो चलो, मैं भी चलाऊंगी। ब्रेक को दबाओ। ठीक है, हाँ। ऐसे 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 खेल लो पहले थोड़ा ऐसे। हाँ। Brake, accelerator, brake, accelerator, brake, accelerator, हो रहा है? अब यहाँ पे लेफ्ट हैंड से देखो, यहाँ पे एक दबाने का है, देखो ये। चल, सीख ले रहे थे। हाँ, ब्रेक को दबाओ। अब इसको दबा के यहाँ पे D में लाओ। ब्रेक को छोड़ दूँ? ब्रेक को दबा के रखो। स्कूटी में, सेम स्कूटी में कैसे करते हो? ब्रेक दबा के ही रखो ना, बोलना ही है चलाए बर। हाँ, तो अब छोड़ दो। ये आ गया D में। हाँ। अब ब्रेक को धीरे से छोड़ो, सामने देखो, सामने, सामने। ए, एक्सेलरेटर मत दो अभी, अभी एक्सेलरेटर मत दो। बस चल रहा है, और क्या? बस कुछ आएगा, ब्रेक मारना है बस। तो इसको घुमाना भी नहीं है स्टीयरिंग को? स्टीयरिंग घुमाना है ना अपने हिसाब से। आप लेफ्ट में रहो, उधर मत जाओ। हाँ। ऐसे। ठीक है। थोड़ा और लेफ्ट हो जाओ, और लेफ्ट हो जाओ थोड़ा सा। ऐसे चलने दो, एक्सेलरेटर मत देना। Right, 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 right. एकदम राइट मत करो। हाँ, बस ये ऐसे ही चलते रहो। हम लोग एकदम चिपक के चल रहे हैं लेफ्ट में। हो गया, और क्या, सिंपल। अगर किसी को कार सीखना हो तो संपर्क करें। ये देखो। एकदम आसान भाषा में, आसान भाषा में। तो संगवारी हो, वैशाली चलावत हे हमर brand new automatic car Honda Amaze। अब पीछे बैठे हे, इस तरह काम होता है, पीछे बैठे हे। टन ton, ton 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 ton. भैया टन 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 टन। गाड़ी से बे, अब भैया अच्छा कार चलाए बर सिखाथे। तो संगवारी हो, वैशाली हा जो है अभी मस्त रापची कार चलावत हे, ऑटोमेटिक कार चलावत हे संगवारी हो, देख सकते हो। ठीक है, अभी धीरे धीरे चलावत हे, काबर कि आज पहला दिन हरे, शायद पहला मिनट हरे। और पास में पुलिस थाना भी आने वाला है। अभी रायपुर होतिस तभी। रायपुर रोड में हमन अभी संगवारी हो हमन। अंदर। कैसे लगत कार, बताओ? मस्त। एकदम एकदम आसान लगत मोला तो। हाँ, मोर बाद चले हे साक्षी हे संगवारी। संगवारी बिकट मजा आइस हे भैया के कार म संगवारी। हाँ, एक बात बताथों संगवारी हो, कुछ मन ऐसे कही कि नोहरा के एक ठन कार ले डरे हे, त बिकट कार, कार, कार करत हे। कभू बाप पुरखा म कार नहीं देखे रहे का? हाँ संगवारी हो, नहीं देखे रहे हवन। ये हमर फैमिली के पहली कार हे संगवारी, हमर भैया के, हमर जनरेशन के पहली कार हे। तो खुशी तो रहिबे करी ना संगवारी हो, पहली गाड़ी आहे हमर घर के, एक इमोशन जुड़े रहिस हे। सबके घर में बड़े बड़े गाड़ी देखेन, त हमरो मन के सपना रहिस हे, हमरो घर में गाड़ी आ रहिस, त वो पहली बार पूरा होहे। त आज की वीडियो ल बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नया ब्लॉग में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।